بہت زبردست گانا سنا سائر نسیم، آپ کی آواز مزہ آ گیا، کہتے ہیں کہ محفل میں سما بن گیا ہے. آپ سب تھے نا اسی لیے سما بن گیا. نہیں بہت انجوائے کیا ہے، بلکہ ہم آپ سوچ رہے ہیں کہ ایک گیم کھیلتے ہیں اور ریپڈ فائر کی گیم ہے. تو میں سٹارٹ کروں گی چوہان صاحب سے. تھوڑے سے سوئے لگ رہے ہیں، ریس کم یہی سے لیتے ہیں تو بسم اللہ. جی جی ہاں ایکٹیو ہو جائے سر. دنے دنے نیند آ گئی تانو آج. سونا گانا گیا ہے. ہاں وہی دن سلائی دی ہے. اچھا مجھے بتائیں کون سی ہیروئن آپ کا کرش رہی ہے؟ آپشن دینا انہیں. کوئی بھی نہیں ایسے. ریشم جی نہیں گھر میں گھر سے بچنے کے لیے جو کہ سیاست کے نظر ہو گیا. میں سچی بات کروں، سچی بات وداؤٹ اینی ہپوکریسی، میں گانے سنتا ہوں، میں موویز دیکھتا ہوں، میں جو نا ہالی ووڈ کی جو نا ویسٹرن موویز اور کاؤ بوائے موویز کا شوقین ہوں. میں باہر کے ملکوں کی پنجابی فلمیں دیکھتا ہوں. ٹھیک ہے، لیکن میں نے آج تک کبھی کسی کھلاڑی کو اور کسی فنکار، گلوکار، اداکار، کلاکار، فنکار کو کرش نہیں بنایا. رول ماڈل کرش کوئی مطلب ایک پسندیدگی ہوتی ہے، پسندیدگی ہے، اچھا کام کیا اپریشیٹ کریں گے. نہیں میرے سنیں نا، جی جی اپریشیٹ کیا. کرش اور چیز ہے، کرش اور چیز ہے. کس کا پسند ہے یہ بتا دیں. یار میں نے پاکستانی فلموں کے حوالے سے کبھی کوئی دلچسپی نہیں. دیکھو بات یہ کوئی حالات ہی نہیں ہے، کوئی فلم ہی نہیں ہے. یار کیڑی فلم نتاشا آپ بتاؤ، آپ کی تو یہ فیلڈ ہے، کون سی فلم ہے جی آپ؟ اچھا جب when we were growing up فرائیڈے کے دن کراچی سینما جانا ایک اس زمانے میں تھا. میرا کرش وحید مراد، چاکلیٹ ہیرو، ندیم بیگ صاحب، بالکل آف کورس، اور اپنی شبنم جی. نشو کی تو میں نے کم ہی دیکھی، بٹ یہ ایک کریز تھا. اور نہ صرف میرا، پاکستانیوں کا، ہمارے ملک سے باہر بھی لوگوں کے یہ لوگ. فلمیں تھی نا نتاشا جی، اس وقت فلمیں تھیں، اس وقت کام تھا. کون سی فلمیں ہیں نہ کرو تسی تو بالکل ہی سارا کچھ پوچھ پاتا ہے. گلوکار تے ہیں اچھی فلمیں بنائی پرانی ہے نا. ابھی کی بات کریں نا، پچھلے 8-10 سال میں مجھے بتائے کوئی دسو جی پچھلے 8-10 سال میں کوئی فلم بنی پاکستان. گانا اچھا آیا، گلوکار اچھے آئے انڈیویجولی، جی وہ تو ہے نا، پر فلم ایز اے فلم وہ بنی بھی تھی. وہ قصہ پارینہ ہے، کوئی 60s میں یا 70s میں کوئی 2-4 جو بنی ہے، اب قصہ پارینہ ہے. چلیں جی سارے صاحبہ سے پوچھتے ہیں، آگے بڑھتے ہیں. کس ہیروئن نے آپ کے گانوں پر سب سے اچھا پرفارم کیا؟ آپشنز بھی ہیں کچھ، وہ بھی میں آپ کو بتا دیتا ہوں. پوچھو کیڑا ہیرو ہے جس دا کرش ہے نا؟ نہیں میں نے کسی دا کرش ہے اپنی تو کسی نے نہیں. ساڈے کے زبردست. چلیں ہاں یہ بھی چوہان صاحب اگر پوچھیں آپ بتانا. نہیں ہیرو کا بتایا نا. ہیرو جیسے انہوں نے جو پوچھنا چاہ رہے ہیں پہلے کہ آپ کے گانوں پہ کون سی ایکٹریس نے اچھا پرفارم کیا، یا آپ کے گانوں پہ سیٹ بیٹھے. مزے کی بات یہ ہے کہ سب نے ہی اچھا کیا ہے، کیونکہ میں اپنا ایک سٹائل بنا کے گاتی ہوں. اب پنجابی آ گئی ہے نا تو پھر کھلے سانگ وہ گانا سینے کے زور سے گانا پڑتا ہے. اگر کوئی اردو سانگ ہے تو وہ رگی میں سافٹ کر کے وسپر میں گانا پڑتا ہے. تو اسی طرح وہ پکچرائز کرتے ہیں. مجھے تو جس کا میں نے دیکھا سب نے بہت یعنی کہ سب نے انصاف کیا، بہت اچھا انصاف کیا سب نے. کسی ایک کا یہ نہیں کہ میں ڈرتی ہوں کسی سے یہ کیا ہوگا، مجھے زیادہ اچھا لگا. سبھی نے بہت اچھا کیا. ٹھیک ہے چلیں جی حفیظ اللہ نیازی صاحب سے پوچھ لیتے ہیں. اکارڈنگ ٹو پالیٹکس ہی آنے والے دنوں میں جیسے پی ٹی آئی کو کہاں دیکھ رہے ہیں؟ حکومت میں دیکھ رہے ہیں، صرف کے پی میں دیکھ رہے ہیں، یا پھر صرف مشکلات میں، یا گھر میں دیکھ رہے ہیں، یا مشکلات میں دیکھ رہے ہیں؟ نہیں تو ساروں کو اکٹھے بھی دیکھا جا سکتا ہے. ہاں بالکل ٹھیک ہے. مشکلات حکومت میں رہتے ہوئے مشکل میں اصل میں میرا خیال ہے یہ پاکستان کا جو پولیٹیکل لینڈسکیپ ہے نا وہ بڑا پریڈکٹیبل ہے. وہ 70 سال سے چل رہا ہے. تو میں نے اس طرح کی سیاست کے بعد کسی کو سیاست میں پھر پنپتے تو نہیں دیکھا. پاس میں تو آج تک میں نے کسی کو نہیں دیکھا. تو یہ اگر فرض کیا تو اس سے میں تو اس بارے میں اپنا جو آپ کا جو پاکستان کی جو 70 سال کی بیتی ہے جی اس کو میں سامنے رکھوں، اور جس طریقے سے سیاست میں اور اسٹیبلشمنٹ کے ساتھ ایک ان کا ایک آنکھ میں چولی چلتی رہی ہے، تو اس میں ہار ہمیشہ سیاسی جماعت کی ہوتی ہے.
अब उसको कैसे हैंडल करती है, बदकिस्मती से शायद पीटीआई को वो भी नहीं करना आ रहा इन हालात में। तो मेरे तो ख्याल है कि अभी मुश्किलात पीटीआई की शुरू हुई ही नहीं। अच्छा, इधर एक और सवाल इधर ही रैपिड फायर का आपसे पूछ लेते हैं क्योंकि आपकी बारी बहुत कम आ रही है कि पार्टी में अगर वापसी होती है, किसी की गुंजाइश बनती है तो किसकी होगी? फिरोज आशिक अवान, फैजुल हसन चौहान साहब, उस्मान बुज़दार या असद उमर साहब? अच्छा, मेरा नाम तो नहीं कर दो ना, बाकी तीनों में से आप मुझे बाकी तीनों में बता। असल में अब पीटीआई का भी कोई एक साल पार्टी तो है नहीं। पीटीआई के अंदर से जब कोई नया आता है तो पुराना निकल जाता, फिर वो नहीं आता। और जो पीटीआई के अंदर से जो होके जाता है, अव्वल तो उसकी सियासत ना तो करने की रहती है, न ओढ़ने की, न बिछोने की, वो उसका कैरियर तबाह हो जाता है। क्योंकि ये पॉलिटिकली पीटीआई के अंदर जाना जो है एक पॉलिटिकली रॉन्ग डिसीजन होता है। ये रह चुके, मुझे नहीं पता इनकी क्या अच्छा, मैं इस पे ऐड कर दूं, लेकिन मेरा ख्याल है पॉलिटिकली रॉन्ग डिसीजन है। इसे जो छोड़ के गए हैं उनकी सियासत खत्म हो गई और जो हैं उनकी सियासत खत्म हो गई। मैं इस पे एक बात हूँ, हफीजुल्लाह नाई साहब कज़न भी हैं उनके, और जब शुरू में पूरी तहरीक इंसाफ बनी थी, ये और इनके भाई सईदुल्लाह खान साहब, इन्होंने अपना एक बड़ा रोल प्ले किया था, सारा कुछ था। अब उसके बाद 17 साल हमने भी लगाए जी सर। उन्होंने बात बड़ी ज़बरदस्त की है, कोई समझाने वाला ही नहीं है अभी कि जो समझाए। पॉलिटिक्स नाम है अफहाम व तफहीम का। एफए की सिविक्स की किताब जिसको सियासियात कहते हैं से लेके बीए, एमए, एमफिल, पीएचडी, पोस्ट डॉक्टरेट अगर पॉलिटिक्स में करो ना, तो उसमें ये बताया जाता है, डेफिनेशन ऑफ पॉलिटिक्स ये है कि जब किसी माशरे के अफराद इज्तिमाई तौर पर मिलकर अपने मुल्क, अपने माशरे, अपनी सोसाइटी के मसाइल को हल करने की कोशिश करते हैं, उसको पॉलिटिक्स कहते हैं। तो क्या साबित हुआ? पॉलिटिक्स चीजों को सॉर्ट आउट करने का नाम है, गुंजन डालने का नाम नहीं है, फितना फसाद करने का नाम नहीं है। अब मसला ये है कि अगर यहीं पर हफीजुल्लाह नाई साहब होते हैं ना अपने कजन के साथ, जी जी, एज ए एडवाइजर, एज ए कंपेनियन, तो वो पिछले 3 सालों में इनको समझाते कि भाई जो हो गया सो हो गया, चीजों को सॉर्ट आउट करो। अब बेनजीर भुट्टो साहिबा इस दुनिया से चली गई हैं। देखो, हम तो पॉलिटिक्स के तालिब इल्म में अपनी सारी जिंदगी 6th क्लास से हम सियासी कारकुन हैं, फिर लीडर, सारे मामला पार्लियामेंटेरियन। अब न्याय साहब मेरी इस बात को ऑन करेंगे, ये मेरे से बहुत सीनियर हैं पॉलिटिक्स में भी, तजिया नगारी में भी, सारा कुछ। आपका 1987 के अंदर जिनेवा मुआहिदा हुआ। जिनेवा मुआहिदा से पहले 8 पार्टीज कॉन्फ्रेंस बुलाई गई। ज़ियाउल हक साहब के दौर के अंदर जनेजो साहब के जो फॉर्म 47 नहीं, टोटल डिक्टेटर का चूज किया हुआ उठाया और उठा के लगा दिया डमी एक वजीर आजम, उसने बुलाई ऑल पार्टीज कॉन्फ्रेंस। बीबी ताजा ताजा आई 86 में बाहर से, पेशियां भुगत रही हैं, कभी एक पेशी कराची में, एक लाहौर में, एक पिंडी में। उन्होंने ऑल पार्टीज कॉन्फ्रेंस बुलाई क्योंकि पूरी स्टेट का मसला था। बीबी गई उस ज़ियाउल हक के दौरे इक़्तिदार के अंदर जिसने उनके बाप को फांसी दी थी, ठीक है ना। अब जब वो गई, ट्रू स्टेट्समैनशिप का सबूत दिया, 1.5 साल बाद वो वज़ीर आज़म थी मुल्क की। थोड़ी सियासी गुफ्तगू से जनाब करके क्योंकि सीरियस हो गए। मैं तो कहता हूं कि आपने हम दोनों को बुला के तो ये नो कहीं पे आपका प्रोग्राम जो है वो एब्स्ट्रैक्ट हो जाए तो बड़ा नहीं, हमने बड़ी मजेदार किस्म की गुफ्तगू की है। और छोटी सी ब्रेक लेते हैं, ब्रेक के बाद आपको दोबारा ज्वाइन करते हैं। ईद की स्पेशल ट्रांसमिशन में आपको एक बार फिर से खुशामदीद कहते हैं। ब्रेक पर जाने से पहले हम अपने मेहमानों के साथ रैपिड फायर खेल रहे थे। नताशा, आपसे मैं जानना चाहूंगा, कुछ एक्टर्स के नाम मैं लूंगा जिनको अगर आप कोई मशवरा देना चाहती हूँ कि उन्हें जी जी बिल्कुल ऐसी है। अच्छा, टॉप ऑफ द लिस्ट है फवाद खान, उनके लिए, क्योंकि उनके फैंस का एक गिला तो ये जरूर है कि वो इतना काम नहीं कर रहे हैं जितना हम उनसे एक्सपेक्ट कर रहे हैं, जितना हम देखना चाह रहे हैं। जी बिल्कुल, मेरा भी गिला यही है कि हम चाहते हैं कि हम उनको बहुत ज्यादा देखें। अभी मेरी कुछ ही अरसा पहले अभी उनसे मुलाकात हुई। ही इज वर्किंग ऑन अ वेब सीरीज का प्रोजेक्ट और मैं बहुत एक्साइटेड थी क्योंकि उन्होंने कहा कि वो ऑलमोस्ट खत्म हो चुका है। अच्छा। तो हमने कहा हम We want to see you। कहाँ, पड़ोसी मुल्क में, अपने मुल्क में, कहाँ देखना चाह रही हैं? मतलब वो देखा जाएगा वहाँ भी, यहाँ भी, हर जगह देखा जाएगा। वेब सीरीज तो हाँ, वेब सीरीज है तो ऑब्वियसली, बट उनसे मेरा यही एक गिला। उसके अलावा आई थिंक ही इज वन स्टार
undoubtedly he is the Shahrukh Khan of Pakistan, I have to say. اور اگر اس لیول کا یہاں پہ فلمیں جیسے ہماری پہلے بات بنتی ہوتی تو undoubtedly وہ بھی یہیں پہ چاہتے کہ زیادہ سے زیادہ کام کریں. اچھا ابھی ان کے بعد جن کا لوگ ذرا زیادہ ذکر کرتے ہیں فہد مصطفیٰ, انہوں نے بڑے عرصے بعد ایک ڈرامہ کیا, ابھی ان کے لیے کوئی مشورہ دینا چاہتی ہوں؟ انہوں نے اتنا اچھا کام کیا ہے, وہ اپنی ہوسٹنگ میں بھی بہت اعلیٰ کام کرتے ہیں اور اس میں بھی بہت اچھا. میں ان کو یہ کہوں گی کہ ایکٹنگ کو تھوڑا سا اور ٹائم دیں, کیونکہ ہمارے ڈراماز ماشاءاللہ مشہور ہیں آل اوور دا ورلڈ, ہر جگہ ہر کنٹری میں جو ہمارے دیسی بہن بھائی رہ رہے ہیں they just want to watch, تو تھوڑا سا اور ٹائم دیں بیکاز وہ اتنا ہٹ ڈرامہ ان کا گیا ہے. سوا قمر صاحبہ, she is I don't know, she's perfect. I think سبا قمر perfect ہے. کام یہ بھی نہیں ان کو کہا جا سکتا کہ بہت کم کوئی کام کرتی ہیں, بٹ یہ ایک اچھی جو ان کی مجھے بات لگتی ہے کہ she is very selective, she is very choosy, she is very selective. زیادہ زیادہ لاہور میں کام کرتی ہیں بیکاز ان کی فیملی یہاں پہ, so but carry on, she's the best. ٹھیک ہو گیا. چون صاحب 2025 میں کون سی چیزیں ہوتی دیکھ رہے ہیں آپ کو, کیا لگ رہا ہے کیا کیا ہو سکتا ہے؟ اکانومی میں بہتری ہو سکتی ہے, یہ بڑا لوگ جاننا چاہتے ہیں. الیکشن آپ کو لگتا ہے دوبارہ ہو سکتے ہیں؟ بلاول کی شادی ہو سکتی ہے, یا پھر خان صاحب کی رہائی ہو سکتی ہے؟ اور عید کے بعد کچھ ہونے والا آپ نے بھی کہا تھا. یار دیکھو پاکستان کی پالیٹکس بڑی انپریڈکٹیبل ہے. ٹھیک ہے, ایک بات تو ذہن میں رکھ لیں, لیکن میں نے اس میں بلاول کی شادی بھی پوچھی ہے. کچھ بھی ہو سکتا ہے, لیکن سیاق و سباق بلاول کی شادی نہیں ہو سکتی. وہ آپ نے اس کو ایڈ کر دیا اس میں. میں نے یہ نہیں کہا, نہیں میں کہنا بھی نہیں چاہتا تھا. اصل مسئلہ یہ ہے کہ 2025 کے اندر انشاءاللہ پاکستان باوجود اس کے کہ انڈین اسٹیبلشمنٹ ایک آخری جنگ لڑ رہی ہے پاکستان کے خلاف, اپنے تمام جو ان کی آؤٹ فٹس ہیں ان کو سامنے رکھ کے, بالکل ٹھیک ہے, لیکن انشاءاللہ پاکستان سرخرو ہوگا. پاکستان پچھلے ایک سال میں بھی اکنامکلی اپنے پاؤں پہ کھڑا ہوا ہے. میں تو اکنامکس کا اسٹوڈنٹ ہوں, مجھے پتا ہے, ٹھیک ہے. ہم نے جتنا بھی ایف اے, بی ایس سی, ایم ایس سی اکنامکس جتنا بھی ہم نے پڑھا لکھا, اس کے مطابق پاکستان کی اکانومی اور جتنے اکنامیکل انڈیکیٹر ہیں, مائکرو ہیں یا میکرو ہیں, سارے پچھلے ایک سال کے اندر سٹیبل ہوئے ہیں. اور آرٹیفیشلی نہیں ہوئے, یہ بھی سن لیں, آرٹیفیشل طریقے سے بھی اکانومی کے انڈیکیٹرز بہتر بنا دیے جاتے ہیں. اوریجنلی وہ ساری چیزیں بہتر ہوئی ہیں. اللہ کرے یہ مزید آگے بہتر ہو, اس کا کنسیکوینٹ امپیکٹ جو ہے وہ پبلک کے اوپر آتا ہے. ٹھیک ہے, تو انشاءاللہ 2025 پاکستان کے لیے اچھا ہوگا. اکانومی بہتر ہوگی, آپ کہہ رہے ہیں الیکشن نہیں ہوگی. دو آپ نے جواب دے دیے, بلاول کی شادی اور بانی پی ٹی آئی کی رہائی. ایک بات ذہن میں رکھ لیں, انشاءاللہ پاکستان کے اندر 2024 میں الیکشن ہوئے, 2029 کے اندر الیکشن ہوگا. ٹھیک ہے, جو رزلٹ ہوگا, میں کوئی جوتشی نہیں ہوں, ٹھیک ہے, ورنہ وہ صاحب اب میں یہاں پہ پرنٹ کروں, مجھے وہ لطیفہ یاد آ جاتا ہے. نائی صاحب ایک بندے نے نا اسے طوطا فال نکالنے کے لیے نا سڑک پہ بیٹھا ہوا تھا کہ جو آئے اپنی قسمت کا حال پتہ کرے طوطے کے ذریعے سے. ایک بندہ آیا, اسے کھچ کے جنا 4 چپیڑا ماری ہیں اس کو. بندہ کہا مجھے کیوں مار رہا ہے, جوتشی کہتا ہے. تو جس نے ماری نا, اس نے کہا یار تن پتہ ہے مستقبل دے حالات دا, دھوکا دے مستقبل دے حالات دس ہیں, تن نہیں پتہ سی تن چپیڑا پہ دی ہے نا. اتنا ہے بینگ اے سیاسی کارکن, بینگ اے پولیٹیکل اینالسٹ, کہ 2029 کو الیکشن ہوں گے. ٹھیک ہے, انٹل انلیس اکنامکس کے اندر نا جب بھی کوئی قانون پڑھایا جاتا ہے نا, تو اس کے ساتھ لکھا جاتا ہے کہ حالات اور واقعات بدستور رہے تو. ٹھیک ہے, حالات اور واقعات بدستور رہے تو 2029 تک بھائی جان یہی چیزیں ہیں. ٹھیک ہے, سارے صاحبہ آپ بتائیے گا. اچھا جی جی ضرور ضرور, میں ادھر سے پوچھواتی ہوں. یہ بتائیں سر, آپ تجزیہ کار بھی ہیں, بہت سے شوز میں بیٹھتے بھی ہیں, آپ کی فیوریٹ نیوز اینکر, فیمیل نیوز اینکر پروگرام اینکر پرسن کون ہے؟ مہر بخاری صاحبہ, آسمہ شرازی صاحبہ, غریدہ فاروقی صاحبہ, یا پرانی ثنا گچا جو پروگرام کرتی تھیں, اب خیر نہیں وہ کر رہی ہیں آج کل, لیکن ان میں سے کوئی ہے؟ میرے خیال یہ چاروں بہتر ہیں, لیکن آسمہ شرازی میں مارجنلی مطلب چاروں بہت اچھی ہیں. ٹاپ آف دا لسٹ آپ نے ثنا بچا, میں اس کو بہت پسند کرتا ہوں. آسمہ شرازی شی از سمپلی ایکسلنٹ, اور غریدہ ہے کہ اپنے خاص انداز ہے, اسٹائل ہے. اب یہ ہے کہ میرے ایک اور بھی دیکھنے کا انداز ہوتا ہے,
वो ये क्या है, उसकी अपनी एक जो हमारे एंकर्स है ना, इनकी अपनी डेप्थ नहीं है नॉलेज के ऊपर, कमांड नहीं है सियासत के ऊपर, इवेंट्स के ऊपर, हिस्ट्री नहीं जानते। तो इसमें मेरा ख्याल है कि आसमा बेहतर है। बेहतर उनको जैसे बहुत सारे हमारे मर्द एंकर हैं, उनको भी हमारी बैकग्राउंड नहीं पता। मतलब आप कई एंकर हैं, मैं नाम नहीं लेने चाहता हूँ, लेकिन मैं समझता हूँ कि वो पाकिस्तान बिल्कुल उनके सामने जो है ना पिछले 100 साल की हिस्ट्री पड़ी। लेकिन मैं 2-3 बातें ऐड करना चाहता हूँ, बड़े सीरियस टॉपिक आपने पूछा है। देखिए ये इस मुल्क की जो इकॉनमी जो है ना, वो किस्मत उससे जुड़ी नहीं है, ना मुल्कों की जुड़ी होती है। ये बाय प्रोडक्ट होते हैं एक स्टेबिलिटी के। ये मुल्क जो है पिछले 7 दहाइयों से सियासी अदम इस्तेकाम का शिकार है, और उसकी एक मैं आपको लिटमस टेस्ट देता हूँ कि इस मुल्क में जब ये सवाल बनना ख़त्म हो जाएगा तो समझो कि पॉलिटिकल स्टेबिलिटी आ गई है, कि इलेक्शन हो तो फौरन अगला सवाल आता है कि ये हुकूमत अपना वक्त पूरा करेगी कि नहीं करेगी। मसलन अब उन्होंने इफ्स एंड बट्स लगा के ज़्यादा बड़ी अच्छी बात की है, बड़ी नपी तुली और बहुत मुकम्मल बात की है, लेकिन ये सवाल आपको अमेरिका में नहीं मिलेगा, ये इंडिया में नहीं मिलेगा, इवन यहाँ किंगडम सऊदी अरब में, दुबई में नहीं मिलेगा कि ये जो प्रिंस मोहम्मद है या जो भी उनके नाम है या जो भी है तो ये पूरी करेंगे नहीं। शेख मोहम्मद है, दूसरे तो प्रिंस मोहम्मद है, करेंगे नहीं करेंगे। या चाइना के अंदर या कम्युनिस्ट सिस्टम है, तो ये होती है सियासी इस्तेकाम की। और जिस मुल्क में पॉलिटिकल स्टेबिलिटी ना हो वो कौमें तहलील हो जाती हैं। तारीख के अंदर जितनी कौमें मिटी हैं, ये नहीं होता कि एक दिन के अंदर होता है, उसका एक अमल होता है, उस अमल के बाद वो इस मंतकी जान पहुंचती है। बड़ी एम्पायर्स को दहाइयाँ लग जाती हैं और कईयों को 100-100 साल लग जाता है तहलील होते। और जो हमारी जैसी नौज़ायदा किस्म मुमलिकत होती है वो 10-15 साल की मार होती है, लेकिन उसमें फिर किसी एक चीज़ को आप मुर्द इल्ज़ाम नहीं ठहराते, उसमें फिर सारे कंट्रीब्यूट करते हैं। उसके अंदर और चीज़ है कि हमने ये खुशहाली जो है जब भी देखी है, उसका रिसिपिएंट जो है वो खुशहाली वाला बंदा जो है वो नहीं बन सका। अयूब खान के वक्त की खुशहाली का रिसिपिएंट नहीं बन सका। परवेज़ लाई ने कम खुशहाली किया। शहबाज शरीफ ने जिस तरीके से गैर मामूली तरीके से 2008 से लेकर 2018 तक सूबा पंजाब चलाया, जो डेवलपमेंट की है, तो आपने देखा है कि उसके बाद बुजदार जिसके पास ये उनके सामने बरता है, बेचारा को मटीरियल था ही नहीं। अगर उसको आप पार्लिमानी सेक्रेटरी बना देते तो उसको भी वो ना हजम कर पाता, नथिंग अगेंस्ट हिम, लेकिन एक बंदे का एक लेकिन उसके बावजूद देखिए इमरान की सियासत क्या फर्क पड़ता है। तो दूसरा अहम असूल यह है कि पाकिस्तान की एक और बदकिस्मती है कि यहाँ पे आपकी कारकर्दगी जो है उससे ज्यादा आपका जो बयानिया है उसके अंदर बहुत स्ट्रेंथ है, जिसकी वजह से इमरान खान की सियासत अगर आज स्ट्रेंथ पकड़ गई है तो उनके पास को बयानिया आ गया है। और जिन लोग काम किए हुए हैं अगर उनकी पिजारी नहीं है तो इसका मतलब उनको बयानी की शॉर्टेज है। इंपॉर्टेंट चीज़ है जो मेरा ख्याल है, क्योंकि टॉपिक में छोड़ा है तो मैंने कहा जहाँ से मैं भी अपना ऐड कर दूँ। ठीक है सायरा साहिबा, कौन से सिंगर्स के साथ डुएट गाना करना चाहेंगी, कोलैबोरेट किसके साथ करना चाहेंगी? अली जफर, सजाद अली, सोनू निगम, राहत फतेह अली खान, कोई कोलैबोरेशन का भी सोचा? फतेह अली खान जानते हो तो एंटरटेनमेंट दा है बंदा, सिंगर तो सिंगर नहीं है। हाँ वो एंटरटेनर है और वो अपनी म्यूजिक एकेडमी सजाद अली, सजाद अली साहब के साथ। और कभी पहले काम करने का कोई मौका मिला, कोई कोलैबोरेशन हुआ? मुलाकात तो होती रहती, जाहिर है काम करते हैं इकट्ठे, मगर है कि जरूर इंशाल्लाह होगा उनके साथ। ठीक है, और यानी कि वो पसंद है एज अ सिंगर, अच्छा काम है उनका। क्या कहने, बड़ा अच्छा बिल्कुल। ठीक है, चलें जी ब्रेक की तरफ हमें जाने के लिए कहा जा रहा है। ब्रेक के बाद आपको दोबारा ज्वाइन करते हैं। आप देख रहे हैं ईद की स्पेशल ट्रांसमिशन। आपको एक बार फिर से खुशामदीद कहते हैं। अच्छा व्यूअर्स, सबसे पहले आपको बताऊं कि कहते हैं मीठी ईद की खुशियां तभी दोबारा हो सकती हैं जब आप कुछ मीठा खाएं। तो मीठा खाने के लिए आज जो हमारे प्रोग्राम को स्पॉन्सर किया है वो वॉल्स ने किया है। और वॉल्स क्या कहता है? वॉल्स ये कहता है कि डोंट यूज द वर्ड आइसक्रीम व्हेनेवर यू आर टेकिंग अबाउट और यू आर टॉकिंग अबाउट और यू आर टेकिंग दैट आइसक्रीम। तो से इट वॉल्स फॉर रमजान टॉक अबाउट हाउ वॉल्स इज एन आइडियल चॉइस फॉर मीठा डिजर्ट
फॉर पोस्ट अफ्तार और पोस्ट तरावी, मगर ईद है तो ईद के लिए आप चूज कर सकते हैं वॉल्स. वॉल्स हैज अ रेंज ऑफ डिफरेंट फ्लेवर्स फॉर एवरीवन, फ्रॉम चाइल्ड टू एन एडल्ट. देयर इज समथिंग फॉर एवरीवन. सो आप अपनी मीठी ईद को मीठा बनाएं वॉल्स के साथ. और दूसरा ब्रांड हमारे साथ है कोला नेक्स्ट. कोला नेक्स्ट क्या कहता है? कोला नेक्स्ट ये कहता है कि ये प्रोडक्ट है मिजान बेवरेजेस की और इट होल्ड्स अ स्पेशल place with 40 years of experience. तो कोला नेक्स्ट is highly popular among consumers, और क्योंकि it has unique fizzy drinks और इसका टेस्ट जो है वाकई बहुत अच्छा है और मैंने आपको पी के दिखाया है. और it's known as its bold and refreshing taste and stand out among all the competitors. तो कोला नेक्स्ट जो है वो लें और अपने आप को हाइड्रेट करें. ईद है, गर्मी भी है, तो हाइड्रेट कर सकते हैं इस बेवरेज के साथ. बिल्कुल. हम बढ़ते हैं अपने मेहमानों की तरफ. चौहान साहब, ईद का तीसरा दिन है, लास्ट डे है, कोई मैसेज आप कन्वे कर? देखिए जी, लास्ट मैसेज यही है कि ये पाकिस्तान है तो हम सब कुछ हैं. बिल्कुल. और हमेशा हमें इज्तमाइयत, रियासत की बेहतरी की तरफ सोचना चाहिए. बिल्कुल. और मौजूदा हालात जो पाकिस्तान के इस वक्त हैं उसके कंटेक्स्ट में सिर्फ इतनी बात करूँगा, हम अमन के ख़्वाह हैं लेकिन ये अहले तासुब याद रखें, ये पाक वतन है जहाँ अपनी और जान तो सबको प्यारी है. बहुत खूब, ज़बरदस्त. सायरा नसीम साहिबा, कोई मैसेज आप कन्वे करना चाहते हैं? मैं भी यही कहूँगी कि अल्लाह ताला सबसे पहले तो हमारे पाकिस्तान की अपने हिफ्ज़-ओ-मान में रखें. आमीन. और इसको नज़रबद से दूर ही रखें हमारे पाकिस्तान को, कोई बहुत सारे पीछे पड़ जाते हैं हमारे पाकिस्तान के. जी. तो सबको यही कहूँगी कि सब मिलजुल के रहें, सुलह सफाई के साथ रहें, कोई रंजिशें ख़त्म करें. जिनके बिछड़ गए अल्लाह ताला उनको मिला दे, जिनके बीमार हैं उनको शफा मिले, जिनके हैं अल्लाह ताला उनको हमेशा खुश रखे. बिल्कुल, ये सियासतदानों के लिए भी मैसेज है, सब मिलकर कोशिश करें. हफीजुल्लाह नियाज़ी साहब, आपका मैसेज ऑन ईद स्पेशली आज के दिन. देखिए, बात ये है कि ये बहुत कीमती मुल्क है और इसी कदर इंडिया के रहने वाले मुसलमानों से आज जाके पूछे, कश्मीर के मुसलमानों को पूछे, बिल्कुल, गजा के लोगों को जहाँ से घर बेघर किया जा रहा है. हमें बहुत सारे लोग पाकिस्तान से बैरज़िंदगी गुजार के आ चुके हैं. मैं खुद पढ़ने के लिए अमेरिका गया, वहाँ रह के आया हूँ और वहाँ देखा है कि वहाँ पे एक गैर मुल्की हैसियत से आपके साथ कितनी एक वहाँ पे एक फ़र्क होता है. फिर हमने अरब मुल्कों में रह के आया हूँ तो तब जाके पता चलता है कि ये मुल्क बहुत कीमती है और लोगों के जो मफादात है उसके लिए जो कौम ने एक दूसरे के खिलाफ जो सफ़ा रहा है उसका कुछ तुक नहीं बनता. आप यही काम इतनी सख्ती के साथ लड़ सकते हैं लेकिन घुल मिल के और एक दूसरे को दुश्मन समझे बगैर कि अब मैं नहीं तो पाकिस्तान नहीं. पाकिस्तान किसी शख्सियत का मरहून मिन्नत नहीं, ना जनरल आसिम मुनीर के किसका मरहून मिन्नत है, ना नवाज शरीफ का, ना इमरान खान का, ना किसी और का. कि अगर किसी ने ये सोचा कि अगर कायद-ए-आज़म के बगैर जिसने पाकिस्तान बनाया और जिससे बड़ा और कीमती आदमी नहीं था हम यहाँ तक ले आए हैं, तो ये लोग अपनी जहन से निकाल दें कि जी मैं नहीं तो पाकिस्तान नहीं. पाकिस्तान है और पाकिस्तान को अगर ये लीडर ना हुए तो इनकी, जैसे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कहा था कि इनकी औलादों में से कोई बड़ा बंदा निकल आएगा, हमारी औलादों में से निकल आएगा जो इस मुल्क को हमारे से बेहतर चलाएगा. लेकिन तब चलाएगा जब कायम रहेगा. अगर इसको कायम ना रह सके तो जब ना रहेगा बांस तो क्या बजेगी बांस. बिल्कुल ठीक है. ताशा, आप मैसेज देना चाहती हूँ इसकी मुनासिबत? मैं बस यही कहना चाहूँगी कि हम पाकिस्तान में फर्स्ट क्लास सिटीजन्स हैं. दुनिया में कहीं भी चले जाएं, कहीं की भी पासपोर्ट ले लें, रेजिडेंसी ले लें, सब ले लें, रहेंगे आप सेकंड क्लास सिटीजन. तो अपने मुल्क की कदर करें, उसके लिए दुआएं करें. और ख़ास तौर पे कि बाहर के मुल्कों में बाहर के एयरपोर्ट्स पे लोग लाइन ऐसी बनाते हैं सीधे तीर की तरह. यहाँ के एयरपोर्ट्स पे झुई पहुंचती है फ्लाइट. मैंने खुद कितनी दफा देखा है, ऐसा धक्के पड़ते हैं चाहे वो औरत हो. तो अपने मुल्क को के थोड़ा एहसास लेके आए. बाहर के मुल्कों में where's the trash can, where's the trash can, मरे होते हम कूड़ा ढूंढने के लिए कि इधर शीशा खोला बाहर फेंका. तो अपने मुल्क से प्यार करें, इसकी कदर करें. जब तक है हमारे पाकिस्तानियों का एक प्रॉब्लम है, जब कोई चला जाता है हाय ये तो हमारा था, ये तो हमारा सिंगर, ये तो हमारा. तो जब तक हमारे पास हमारा मुल्क है, जैसा सर ने बोला, उसकी कदर करें, उससे मोहब्बत करें, उससे प्यार करें. खुद अपनी कौम से प्यार करेंगी तो कौम खुद आपसे प्यार करेगी, फ्लरिश करेगी. बिल्कुल ऐसा ही. और आइडेंटिटी क्राइसिस से बचें.
हमें जो प्राइसेस हैं वो नहीं होने चाहिए, और इस मैसेज के साथ कि ईद है, मीठी ईद की मीठी खुशियां जो हैं वो इसी तरह हुई जब हमारे साथ मीठे मीठे लोग आज मौजूद थे। बिल्कुल ऐसी है। तमाम मेहमानों का हम शुक्रिया अदा करना चाहेंगे। फयाजुल हसन चौहान साहब ने हमें ज्वाइन किया था, सारा नसीम साहिबा हमारे साथ इन कॉन्वर्सेशन थी, हफीजुल्लाह नियाजी साहब ने हमें अपना कीमती वक्त दिया, और नताशा हुसैन हमारे साथ इन कॉन्वर्सेशन थी। आप सबका बहुत शुक्रिया। एक बार आप सबको बहुत ज्यादा ईद मुबारक, और हम रिक्वेस्ट करेंगे सारा साहिबा से जाते जाते अपनी खूबसूरत सी आवाज में हमें गाना सुनाएं।